सिंध जीअंदी, सिंधी माण्हू जीअंदा, सिंधी माण्हू हिन धरतीअ ते पंहिंजो वजूद बरक़रार रखंदा। जेके माण्हू सिंध ख़िलाफ़ साज़िश कनि पिया, मतरूका सिंध जूं ॻाल्हियूं पिया कनि, हुननि खे ख़बर ई कान्हे त हू जंहिं देश में अची पनाह वठी वेठा आहिनि, उहो देश हुननि जे अबनि ॾाॾनि खां अॻु जो आहे, हुननि जे ॾाॾनि पर ॾाॾनि खां अॻु जो आहे। हुन देश जी सदियुनि जी सुञाणप आहे। हिन देश जा माण्हू पंहिंजे हज़ारनि सालनि जी तारीख़ रखंदड़ आहिनि। हू मुहन जे दड़े जा वारस आहिनि, हू हड़ापा जा वारस आहिनि, हू लोथल जा वारस आहिनि, सतकाजंदर जा वारस आहिनि। ही सॼो ख़ितो उन्हनि माण्हुनि जी सुञाणप आहे जेके सदियुनि खां हिते रहंदड़ आहिनि। उन्हनि जे देश खे को मतरूका थो सॾे, को अजीब क़िस्म जो हिते हरकतूं पियो करे हिन क़ौम जे वजूद ख़िलाफ़। त अहिड़ी क़ौम हिननि जे मुनाफ़िक़तुनि मकारियुनि सां मिटिजण वारी नाहे। हिननि जे अबनि ॾाॾनि पर ॾाॾनि बि इहे कोशिशूं कयूं हुयूं त सिंध जो वजूद, सिंध जे वजूद ते मंधीड़ो फेरायूं, पर हुननि जे मथां मंधीड़ो फेरजी वियो। अॼु हुननि जो तारीख़ जे किताबनि में किथे ज़िक्र ई कोन्हे। छाजे करे जो जेके माण्हू पंहिंजा वतन छॾे भाॼो कड़ बणिबा आहिनि, उन्हनि खे का बि धरती सुञाणप अता न कंदी आहे। हीअ सिंध में वेही सिंध जे विरहाङे जूं ॻाल्हियूं था कनि, सिंध जे नाले खां नफ़रत था कनि, सिंध जे तहज़ीब खां नफ़रत था कनि। मख़सूस टोलो कराची जे अंदरि, कराची सिंध जे गादीअ जो शहर आहे, कराची सिंध जी सुञाणप आहे। उन में हिकिड़ो मख़सूस टोलो, सभु न, हिकु मख़सूस टोलो वेही मतरूका सिंध जो राग थो आलापे। त उन्हनि खे ॿुधाइण था घुरूं त सिंध ख़िलाफ़ साज़िशूं न अॻु कामयाबु थियूं, न सिंधी माण्हू हाणे कामयाबु थियनि था। सिंधी माण्हू ॾिठी जिदोजहद कंदड़ क़ौम रही आहे। हीअ माण्हू सिंधू माथिरी ख़िलाफ़ साज़िश पिया कनि। सिंधू माथिरी में रहंदड़ क़ौमूं हिक ॿिए जूं मिट माइट भाइर भेनर आहिनि, हुननि जो पाण में पेच अड़ियल। कश्मीर खां कराची ताईं ही हिक ई बिरादरी रहंदड़ आहे, हिक ई क़ौम रहंदड़ आहे। उन्हनि जूं ॿोलियूं भली जुदा हुजनि, उन्हनि जी सुञाणप सिंधू दरियाव आहे। छाजे करे जो हू सिंधू दरिया जे ॿिन्ही किनारनि ते रहनि था। त ही माण्हू जेकी साज़िशूं कनि पिया, इहे असल में पाकिस्तान जे ख़िलाफ़ साज़िशूं। ही पाकिस्तान खे ट्रोड़ था घुरनि, ही सिंध खे ट्रोड़ न, पर इन जे सिंध जे हवाले सां मकारियूं ऐं साज़िशूं जेके सिटनि पिया, उहे पाकिस्तान ख़िलाफ़ साज़िशूं ऐं मकारियूं आहिनि। उन्हनि जो गॾिजी मुक़ाबिलो करण जी ज़रूरत आहे। सिंध जे विरहाङे जो ॻाल्हि कंदड़ या मुतालबो कंदड़ ॿिया साज़िशी मुतालबा कंदड़नि ख़िलाफ़ सिंध जूं, पाकिस्तान जूं सभु पार्टियूं, क़ौमपरस्त धुरियूं, समाजी धुरियूं गॾियल आवाज़ बुलंद कनि त हाणे ही मश्करी बंदि थियणु घुरिजे। न फ़क़ति असेंबलियुनि में वेठल मेंबरनि खे ऐवाननि में भरपूर आवाज़ उथारणु घुरिजे, पर आम सिंधी माण्हुनि, सिंध दोस्त उर्दू ॻाल्हाईंदड़नि, सिंध में सदियुनि खां रहंदड़ पंजाबियुनि, बलोचनि, पठाननि ऐं सराइकियुनि खे बि पाण सां मिलाए नसुर परस्त टोले जी साज़िशुनि ऐं मकारियुनि जो मुक़ाबिलो करणु घुरिजे। इन बाबति सिर्फ़ु पटाकू हणण बदिरां कराची खे सिंध जे सियासत जो बुनियादु बणाइणु घुरिजे। कराची खे सिंध जे सियासत जो बुनियादु बणाइणु घुरिजे। हर जिदोजहद जो मर्कज़ कराची हुजणु घुरिजे। असांखे पंहिंजूं तवानायूं ॿियनि नंढनि शहरनि में ख़र्चु करण बदिरां कराचीअ में ख़र्चु करणु घुरिजनि। सिंध जा नंढा शहर, उन्हनि जी पंहिंजी अहमियत आहे, पर असांखे पंहिंजे गादीअ वारे शहर जेको बैनुल अक़वामी शहर आहे, पंहिंजी बैनुल अक़वामी सुञाणप रखंदड़ आहे,
जिते सॼी दुनिया जूं नज़रूं आहिनि उते असांखे पंहिंजा मज़बूत मोर्चा क़ाइमु करणु घुरिजनि। असांजे पार्टियुनि जा हेडक्वार्टर कराची में हुजणु घुरिजनि। असां कराची मां वेही करे पंहिंजो आवाज़ बुलंद कयूं। नस्ल परस्त मुनाफ़िक़ अवाम दुश्मन टोले खे ॿुधायूं त ही कराची तव्हां लखनऊ या यूपी सीपी मां खणी कोन आया, ही सदियुनि खां सिंधियुनि जो वतन आहे, सिंध जी दिलि आहे। तव्हां मतरूका करे पाण मतरूका थी वेंदा। सिंध अॼु बि ज़िंदा, सुभाणे ज़िंदा रहंदी।